ई भौजाई का जाना तारी सन कि ना बना के दे हम जवन कही नंदी त अपने से ना बना के खाई का हमर जांगर बाटे अब पैसा न खे मतरिया पैसा न देलैया के पाठी का खाती बाड़ी सन दोनों पाठी कौन बेच देनी हम सस्ता है महंगा ना देखेनी हमरा खाए के मन कर देले बा तब त हमरा कुछ लोग जी नजर में तब बेचा जी पाठी का बाईसन बतावा हो ई जाना तैसन कि हम ही बना के देम त हुरी हन हमारा बुझता कि गुण नहीं खे कि हमरा कैसे बनावे के बा भालुक से तीत होई भालुक से मीठ होई बाकी हमारा अपन हाथ ले बनाइम त हमरा कैसो न बनाइम जरलो बनाइम त हमरा नीके लागी आ कोनो जानी आया जाना कहली जानू कि बन जाला त खाए में नीक लागेला कोनो जानी आवास जरो तनी पजारा मारा तनी कल छुलिए लेकिन कल को मंगवे फाट जाला ढेर उहे भाई लोग एथी जवन कहन जे तवन करम हइसे करी ह ना ससुरा में जे त हइसे करी सीख ल अब ये से सीख ल त सीख लेम त बनाइयो के खा लेम एमे कौन एथी बा सीख लेम त बना के ना खा ले हम इनका लोग ढेर कपार पर बोझ हो गइल बानी माई बाबू के कपार पर बोझ ना कि इनका लोग आइली लो 2-4 दिन के कनिया त इनका लोग कपार पर हम बोझ हो गइल बानी बुझाता कि अति क के धइले बाइले भतर काटी रानी पंगा धोवनी जौनन के घर में देख लेई तौनन के ना पाह लगा दिन त कहियो से कि फलाना बो का कहत रहे आय हमर बताओ पाठ के कि घर में ना जात रहली हस आय आय अचानक गायब हो गइली हस अचानक चोरी हो गइल हवे आय सबत लोग के माई मिला के तारा के मिलल पाठ हम खेते खेते आरी दरारी जाके कहां मुर घटिया तक चल गुने ओनियो नहीं एगो पाठ रहे त उहे हाल ही पाठ रहल हिया उहे हाल हमर बकरिया रखल पाप बाटे बहुत रही छोड़ दे राखर नहीं की संस्था कोनो खेलवाड़िया नहीं की चाहत कि फलाना बकरी से 2 पैसा कमाओ हां बताओ कितना रुपया लड़की भी आ बकरी बेच के 1 2 थन गहना बनवा ले बनी सोचनी कि बकरिए बेच के अगर गहना हम बनवा ले तनी अब तो मान लो महंगा हो गइल बाटे 2-2.5 लाख भरी हो गइल अब का बात अलग बाटे बताओ हां इनकर का हम मुंह में से गंदा गाड़ी आवता है मोदी बाड़न मोदी खोदी गोदी में कुल बता नइखे जीता रहता न सता होई न त होआ जीत गइला की बात बताओ हइसे गहना महंगा करौले गहना के बात केकर बेटी का बियाह होखी त बकरी रखनी कि चला बकरी बेच के एगो बिया त अपन जौन जथन बनवाई उ बकरी कमनी यानी के जेतु में हेल के फाड़ देई कहत रही मैयो मत पोस रे अपन रे बड़ियारी करे कहीं सहत नहीं किसन भुला जतै सन लेकिन सर जवन जरा खइले होई ले जाके आवे पड़ी ओकर हां केहू न जानी जब पूछे त कह देम चाचा विदेश से आइल ही बड़न कह देम कि पैसा देलन त हम किन के लिए नहीं हां नहीं तले ई हमारा के पढ़ाई हलो हम ही पढ़ा देम इनका लोग के उल्टा पहाड़ा हम पढ़ाइला सीधा ना पहाड़ा पढ़ाइला नेहा बुची अरे कोने खेलवाड़ी गइल बा ये दादा हमरा त बुझाते ई मोटकी का करे आगो ले जा रे अजी बुची अहोय कहां से मुरुगा जी हैं कहां से हां ये कहां से मुरुगा बताई रवा कहां से आइल हटेनु रवा नावा तनी हम खाइम त जी त रवा जाना तनी न कि हम ब्रह्मपुर गई रही पूजा पाठ करे त पूजा पाठ करे गरहु त हमर से पूछ के गरहु कि हम तारे से पूछ के बनाई हमरा भूख लगे जन मन करी हम तारे से पूछ के बनाई ई बताई बुची कि रवा से हम पूछ के तबे हम बनाई में कर कोई थोड़ी ना हम बनाई ई मुर्गा हम खाई हमर माई खाई और केहू ना खाई ई कैसे कहतनी जी आ ई सब छोड़ी हटाई दद्दी हम बनावा तनी जतन से रूप पोछ देवे आ प्रसादी हटा देवे आ कौन मुंह से तू कलू बनावत हो हमरा हाथवा में का लागल बा हमरा हाथवा में दही जम गइल बा पोठिया भुलाइल बेर और मच्छर पटा के एने ओने खोए तनी अरे जाके हम का जानी पार्टी हम त अपन मुर्गा बनावत हनी हम का जानी पार्टी जी बुची रोज त रवा चरावे जत रही त आज रवा नहीं खिचरावे गई आज हमरा के चाचा पैसे दे देन त हम कैसे जे हम त अपन मुर्गा बनावत हनी हां जा बार ना चलाओ जाला हलवा हो जाला है हटी रवा के ना बुझाई हम बना तनी चटक जाय द हम कैसे न बनाई हमारे नु खाए के हमर माई के जरलो दे देन त खाली हां बुची सुनी ना करेजिया हमारा के ना तो फुसलावा करेजिया लगले भूज के अपन मसाला छीट के अपन माई के हम खाइम जा हां
मसाला छीट ई के सब ऊपर। छोड़ी हटाई जाके खसिया पठिया के ढोढ़ी ठीक बा। आ ये दादा पोठिया के पता लाग गइल का। अब का करी जाए हम तो कहिए दिल में कि चाचा देले बन पैसा खोजस लो तो लौकी लिया के देख के काहे ने कहाँ चल गनी दीदी। हमार दिमागे काम नहीं कर कि एगो काट के बनी कि दोनों काट के बनी छवाकुआ बनाई कि मसाला वाला का है ना आओ समझ छोटे नहीं को। के आवत आ गई नी। का भइल? हां सब्जी काटे के जी कहो बनी एक ही काटे के एगो बना दो, एगो ए बार बना दो, एगो कल सुबेरे बना दियो। आ ये छोटा का बार बना दो नहीं कि मसाला वाला सब्जी तारे बने। में जीरा मर्च लहसुन मर्चा रगड़ के डाल दियो। अच्छा ठीक बा, हई ये धो दो। पूछे खातिर तो हई कंफ्यूज कल आई सुबेरे बन जाई। ठीक है बा जा तनी तब काट के एकरा के बना देता नहीं ना। आ भात बना दियो। आ सुनो ना, मम्मी जी खातिर 4 गो रोटी बना दियो, वहां के शुगर बनू। रोटियो बनाए के पड़ी। तो आपका बिना रोटी क्या होई? ठीक बा दीदी बना देता नहीं रोटी बना देता नहीं 4 गो आय कर आ तार दुल्हावो का अतना रोटी खाए के उनको बनाती हो। भौजी ऊ तो एकदम से का करतो का जी अरे सब्जी बना के खाना बना के तैयारी होता है। हां तो का बनी लौका खराब हो, लौका खबू तो 8 परोसनी रही। हर एक बताई चीज खाए के के। चाहिए। के उनके घर लौका हैं? बनता हो बुढ़ाई लौका तोड़ ले बड़ बुढ़ाइल बा जी और गजबे आंख से देखत नहीं काने केने से बुढ़ाइल भैया के सामने जवान लोग को तोड़ तो सोचे तोड़ मतलब लोग को जवाने बा। हाँ अरे तनी छिना, तू मजाक कहाँ से कम बोलत करी हऊ? ठीक बा बोली का कहल चाहतनी ई तो लाता के दुल्हा घर गोरे तो खइला ही तू ना। भौजी ऐसा एगो और बा काल करी आ बरी आ लौका के बाजी का बन जाए। बन जाई हां अबे बनावा एगो के बचका हाँ अब तारा के रतिये में बाज के बनावा। हाँ सब कोई के हो के लोग ना तियने तरकारी बनावत रहा जा घर में का होता का नहीं क्या होता ई मत देखी ह जा का हो? का है आईनी हबरहापुर से पूजा पाठ क के देखो तनी की नेहा पूछी मुर्गा बनावत तनी ये मुर्गा बुझता 3.5-4 किलो बटू ऊ कहले मुर्गा लिए देले का बनाओ तड़ी हां अरे तो ऊ कहाँ से? जी का जानी हम के का पता कि कहां से बनावत कहां से नहीं बनावत कहनी कि ई कहां से जी पूछी अब बिटिया बा चाचा देला हम हाँ ता ना हां विदेश ले चाचा हमके देले हम तो विदेश से कैसे मुर्गा जाए? तो नहीं खे अच्छा, विदेश ले मुर्गा आइल बा चाचा आइल बारन तो वे हमके पैसे देले बारन अच्छा अच्छा बता चलो जा तब हमनी हो के तो मिल भी पड़ी खाए के। नहीं आवत तो हम लोग ना कहता जी, चाटे सही कहत खातिर नहीं। इंतजार करे लगल जा लेकिन ई नहीं बुझत कि घर में पाठी भुलाइल बे अभी तक ले पता नहीं चल। अच्छा हां मम्मी जी कहल बनी जो है खातिर अरे पटिया त नहीं तो गोइल पाठियो भुला गइल। पाठी त भुलाइल बे मम्मी जी छरपटा के खोत आ नहीं कहाँ रही कैसे? घर में मुर्गा बनत हटुए ओहो तो छोड़ देतिया डाली हटा देतिया भाग जतड़ी सर ए बुच्ची जी जा तन जाए दुआरा देने देख जाए जी जो जाए जो खुजवा दी जाए हमरे के भेज तोड़ू आ जाए त का करम बता जाए। ए दीदी मुर्गा बनते बनते का होई लौका जी रख देतन लौका तो हां दा खाई जाए। ई मजा में नत रहिया कि मुर्गा मिलबो करे चाटे खातिर ई कहे जी कि हम खाई हमर माई खाई अब बेसी कोई हाय देखी तो हम खाई हमर माई खाई। हां हां मने के कहां गनी जा आ हमनी के माने घर के आदमी ना आनी जा। उनका से पूछी कि मुर्गा लियाइल कहां से बाड़ी हमनी के मन जब उ कहिए दली के विदेश वाला चाचा आइल बन देले बड़ानु। ये करने में हमरा लागत कुछ ना कुछ बात बटू हुई बस हो न तो ऐसे ही कहां से कॉमन आज के जमाना बटो केतना चाचा अपन काहे ना हो कोनो 1 रुपया देवे लायक नहीं ना सही कहत है। लड़की के मान ला 10 रुपया 50 रुपया दे सकत ना 3-4 किलो मुर्गा ले बनावत ना तब का सही कहत है दीदी कहां से उतना पैसा आइल है हम तो कुछ ना कुछ बात लागत सुनी जा हमार बात रोज सबके मुर्गा लौकता आ उ पाठी भुलाइल बिया 5000 6000 कब के। देखे के मम्मी उ गई नहीं के बड़ी लौकत। खोजे 2 घंटा हम जातनी खोजवावे हम जातनी कहां खोज अली रुपया दे हम उनका रखे ठीक बा भली। हे भगवान ये आखिर उ बिटिया का जात रे हम पूछे कि आखिर उ मुर्गा लियाइली कहां चली दीदी का चली आजा चली पूछो हम आओ तो देख के तनी मम्मी जी के साथ बा आहा अतना सुगंध है तो अब तो हमार मुर्गा बन के बोले लागल। अब आराम से तनी मुनी भुजा जाई बस मसाला तो भुजे देले बानी आ करेजी खाइए लेनी। अब का करे बा बनी या बस भात संगे चाप के खाई कोनो जानी के जे देम का एको पीस चीखे के आवत आइले बड़ी एक एक जानी टुपुकले रहते जे ए भी चीज दी हई कर देतानी हाउ कर देतानी हमर जांगर में घून का लागल बा हमर सब करे आवेला सब करे तन तो करे ना आई का करत रे अरे ई का बनाओ तारे भौजी कहत अरे मुर्गा बना ओ ये तो दसो देख ले एकरे के नाथ हाथ लगाओ ठीक बा नु कहला रे कहां ले हम लिए नी नु कहां ले ले एक भी तक तो बाड़े तोरा के
कोनो जा पैसा ना देवेली सन। हमारा पार्टी में रह तू त मुर्गा चापे के मिली तो रह त भौजाइन के पार्टी में जा दे दैसन पार्टी में नहीं की तू आखिर कहां ले लिया के बनले ई बताओ। कहीं ले बने त हम हमर माई खाई और के आहा खूब तेज बनल। छोड़ तोरा के पैसा डाल ले रे देख ले हमारे तरह अभी क देम जान जाई अभी क देम अरे तरे कैसे तू बोला ताड़ीस रे? कैसे बोले तनी बड़ बहिन के इज्जत नहीं के तोरा करे आवत। इज्जत कैसे करल जाला लबदा पे एथी ले मेरा माई क्या होती है तो बताओ तनी गोल भी खोसे होगा तो कहल न पठवा के खोजे गोल भी न हम खोजा नहीं त मिलबे ना कइल ह। देखी चला अरे छोड़ दे रे हम बनावा तनी नु छोड़ अरे बाप रे छोड़ चला मुर्गा बनता का जरता हां हां मैं रहे दे जरे दे देखाई छोला नहीं है अब तू आइलू घंटा लेखा डगरा है तार का ते कहली मेरन त डगरा लू नु तब तू ना डरालू हमरा अच्छा एक बात बताएं पूछी जी रवा कहां से मुर्गा ले आएंगे सब कोई है पूछता हमरा मुर्गा में है तेरा नजर लाग गइल अब का हम खाइम हमरा पेट झरी नु त देखियो लो सब जनी के दाई पे चाहिए हम दाग दे लेके चल। अच्छा कहां से रवा ले आएंगे बताई ना पूछी जी हाथाना मुर्गा कि तो पूरा घर परिवार खा के आगा जाइए कदम मुंह बैले रहिए बरारी लेखा तारा मुंह में जाई लेक पीस बैले रहिए कैसे बोलत ये हो कैसे बोलत इतना कपार पर चढ़ा के तोरा के दे के देला ले जो मुर्गा बनाओ और रसवो ना देम पूछी जी मुआ बाबा डाला तनी जा दे बच्चे अजीब चीज मुर्गा चला रहे तो हमर देह ने के बथत मुर्गा बनातन जी ना कैसे बोलत है तहरा के बनावत बताई हम तहरा के बनावत तनी तहरा के बनावत तनी हमारा के का बने बताए हम लौकी निकल नहीं पूछी जी बना कर सब्जी आ सुन नहीं अपने पूछी मुर्गा बनात ना तो देखो ढेर ढेर लबा लबा करब भई बहुत तला फला मार के नकिए काट दे हम अभी खिया दे हम ढेर ना लेबू हो भौजी है निकल मार के अभी फाड़ दे माथा जान जाई पूछी जी देखिए हम आस लगाओ तनी ठीक तो नहीं तो सुनी तो मुर्गा मत दे मकर गम किया खाए दे कम से कम अच्छा जा तनु जाके अपन अपन पलंग पर सूत के आ भर दम पेट भर जाई सुगंध लेबू सब तेज ना खा के असु जल्दी जी और के ना बोले एक बिता का बटले बिया फेंक द जा होनिया ले जे अरे तोर बहुत पार्टी हमर ना मिलल त हमार पार्टी ना मिलल तो हम का करी एबर हम ना लगो नीचे रहो के तब मैंने भूला गल पाठी हां तो हमारे बिना कुछ ना होई हमारे बिना कुछ ना होई ना होई ना हम ना पाठी चढ़ाई तो पाठिए भूला गई अब का जने का होई कहां से मुर्गा लिए नहीं हां कहां से लेनी हूं कहां से लिए नहीं हां और ना मिलल तब का मिली जो के है बोली जी हमारे कपार पे हाथ रख के बोल अरे हमारे कपार पे हाथ रख के बताओ पैसा कहां से पौलिया मुर्गा के मुर्गा ले बिया बता केवन बेटा बदला से तोरा के चाचा देला हो के आइल बड़ा विदेश ले नु विदेश ले चाचा बोला उनकर के घर बोला ना कपार पे हाथ धर के झूठ बोला करके मर जाई चल हमारे पास का बोल रुपया नहीं अरे ना रे ये कुल तक का मुर्गा खा लिए मुर्गा खा लिए ना अब कपार पे हाथ का बोल हम सब कोई के दे मुर्गा सब कोई के अरे नीमक के डर लगी नहीं खिसरे रुपया खत्म हो जाओ सास बताओ काहे पैसा नहीं मारी ले मारी बताओ तो नहीं खे बताओ रे ये देखी हां बताओ रे काऊ बताई अरे डालो अरे डालो काऊ बताई हां बस अरे डालो ना का कइले बड़ी पूछी पहले का से सब बस रुपया पैसा नहीं क्या बोलता का भइल बा का भइल बाटे पाठी बेच के तोर बेटी ना ना रे भाई झूठ बोला तड़ी अरे बुआई बे करके लिया रे हमार मुर्गा ढेर तोरे से भइल बा रे अब कर दे बोलत अजी बारे निकल मारी बॉम्बे में चलिए बोल जल्दी हम बेचनी 600 में आई हो भगवान आई 8000 10000 का है ये तू रे जाता है ए मम्मी जी मुर्गा पर पैसा निकलनी है पूछम ना मुंगाई भी करके फलिहन मौगी हो बचाई जा जी दादा ऊपर ने देखे ना सोई में मार के बेटिया खेला बिया खसी बेच के लिया दे लेकिन ये तो सब खाइबे ना करी थरिया निकाल निकाल के लिया बच्चा